डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। कैसे बताएं सफिरे हम कहवा जाई, सफिरे हम कहवा जाई। कैसे बताएं सफिरे हम कहवा जाई, लागे न हमर कहीं मान हो। कैसे बताएं सफिरे हम कहवा जाई, लागे न हमर कहीं मान हो। कैसे बताएं लगातार डर सकी हमरा के घर अब रतिया में नहीं आऊंगाई। कैसे बताई अब जिया नहीं जाई हमरो से ये जुदाई, हमरो से ये जुदाई। कैसे बताई सफिरे हम कहवा जाई, लागे न हमर कहीं मान हो। कैसे बताएं रिकॉर्डिंग बाय नेहा स्टूडियो। आप सुन रहे हैं एसके म्यूजिक की शानदार प्रस्तुति। गवना करा के रजा चल गइल बारे, चल गइल बारे। हमरा जवानिया पलंग पे पड़े, पलंग पे पड़े। गवना करा के रजा चल गइल बारे, हमरा जवानिया पलंग पे पड़े। धन सारी रतिया बलम करे हमरो से बतिया, सारी सारी रतिया बलम करे हमरो से बतिया। जीना भइल दुश्वार हो। कैसे बताएं लगातार डर सकी हमरा के घर अब रतिया में नहीं आऊंगाई। कैसे बताई अब जिया नहीं जाई हमरो से ये जुदाई, हमरो से ये जुदाई। कैसे बताएं सफिरे हम कहवा जाई, लागे न हमर कहीं मान हो। कैसे बताएं सफिरे हम कहवा जाई। आप सुन रहे हैं एसके म्यूजिक की शानदार प्रस्तुति। रिकॉर्डिंग बाय नेहा स्टूडियो। रोजतिया हमर बतिया न माने ले, बतिया न माने ले। बापू देवर दीवाना से कहेले, ना से कहेले। सूझतिया हमर बतिया न माने ले, बापू देवर दीवाना से कहेले। भैया के मनाला हम कहना ने माना, भैया के मनाला हमर कहना ने माना। जीना भइल दुश्वार हो। कैसे बताएं लगातार डर सकी हमरा के घर अब रतिया में नहीं आऊंगाई। कैसे बताई अब जिया नहीं जाई हमरो से ये जुदाई। कैसे बताएं सफिरे हम कहवा जाई, लागे न हमर कहीं मान हो। कैसे बताएं नेहा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय।